लखन सिया रामचंद्र की जय। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। धोई धोई चरण पखारौं सरस्वती मैया, धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं। ओ हो हो। धोई धोई चरण पखारौं सरस्वती मैया, धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं सरस्वती मैया, धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं। हंस मयूर के तैं सवारी, ओ मैया ओ। हंस मयूर के तैं सवारी, वीणा के बजैया। धोई धोई, धोई धोई, धोई धोई चरण पखारौं सरस्वती मैया। धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं। जगत जननी सुर के देवी, ज्ञान के देवैया, ज्ञान के देवैया दाई, ज्ञान के देवैया। सुन के बिनती आजा मैया, वीणा के बजैया, वीणा के बजैया मैया, वीणा के बजैया। चारों मुड़ा घपटे अंधियारी, ओ मैया ओ। चारों मुड़ा घपटे अंधियारी, तहीं हा रस्ता देखैया। धोई धोई, धोई धोई, धोई धोई चरण पखारौं सरस्वती मैया। जप तप पूजा मैं कइसे तोला मनावंव, कइसे तोला मनावंव दाई, कइसे तोला मनावंव। मन के दियना भाव के बाती, सरधा फूल चढ़ावंव। सरधा फूल चढ़ावंव मैया, सरधा फूल चढ़ावंव। तोरे भरोसा मोरे डोंगा हे ओ मैया ओ। तोरे भरोसा मोरे डोंगा हे, तइहा पार लगइया। धोई धोई, धोई धोई, धोई धोई चरण पखारंव सरस्वती मैया। धोई धोई चरण पखारंव, धोई धोई चरण पखारंव। हंस मयूर के तैं सवारी ओ मैया ओ। हंस मयूर के तैं सवारी, वीणा के बजइया हे माँ। धोई धोई, धोई धोई, धोई धोई चरण पखारंव सरस्वती मैया। धोई धोई चरण पखारंव, धोई धोई चरण पखारंव, धोई धोई चरण पखारंव माँ, धोई धोई चरण पखारंव, धोई धोई चरण पखारंव माँ, धोई धोई चरण पखारंव। भरत प्रिय रामचंद्र की जय। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनम्। कपीशमक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। उल्लङ्घय सिन्धोः सलिलं सलिलं यः शोकवह्नि जनकात्मजायाः। आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम्। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। लखन सिया रामचंद्र की जय। उपस्थित समस्त सज्जन वृंद, ये मानस कार्यक्रम आयोजन समिति के जतेक पदाधिकारी हें, कार्यकर्ता हें, सदस्यगण मन हें, ये मानस कार्यक्रम ला अपन वाणी के मधुरता के माध्यम से निरंतर गति प्रदान करे म सन्नद्ध आदरणीय संचालक महोदय, शक्ति स्वरूपा भक्तिमयी माता मन, बहिनी मन, पिता तुल्य सियान मन, हम उम्र संगवारी मन, नाने नाने बाल गोपाल अउ ग्राम अछोली के जम्मो ग्रामवासी, ये ग्राम के जम्मो देवी देवता के चरणारविंद में राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी विकासखंड बागबाहरा जिला महासमुंद के सादर प्रणाम। आओ, आपके भागीरथ प्रयास से मानस गंगा के अवतरण आपके ग्राम म होय हे। एमा आप हमू ल नेवता देव, ये मानस मंच म स्थान देव, सम्मान करेव, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत, जेन निमित्त आप ये आयोजन ल करे हो अउ जेन निमित्त हम आए हन, आप तक में प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के लिखे राम कथा, जेन प्रसंग म हमला आदेश होय हे, वो प्रसंग म अपन मति अनुसार आपके बीच म रखे के प्रयास करबो। त्रुटि अवश्य होही, काबर हरि अनंत हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सो संता जस। मानस के आयोजक ग्राम, बड़े बड़े विद्वान मन ए मंच के माध्यम ले पूर्व के वर्ष में भी आप ला कथा सुना के गे हे। ये कथा ला पहिली सुन डरे हो, अब मोर ले अच्छा गोठिया गे होही, गलती होही तेला क्षमा करहू, इही भाव के साथ आओ। रामचरित मानस के उत्तरकांड। तुलसीदास जी किहिस दोहा क्रमांक 61 में, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। बिना सत्संग के भगवान के कथा नहीं होय। अउ जब तक सत्संग नहीं होही, मोह भागे नहीं, अउ जब तक मोह भागे नहीं, भगवान के चरणारविंद में अटूट प्रेम नहीं होय। एला कोन कहाथे? काग भुसुंडी याने कौआ कहाथे। कोन ला कहाथे? गरुड़ ला कहाथे। इही कथा ल ना माता पार्वती ल भगवान शंकर सुनात रहिस। तो जब पार्वती सुनिस ए बात ला कि कौआ कथा कहाथे अउ गरुड़ ह सुनत हे, कौआ ह कथा कहाथे अउ गरुड़ ह सुनत हे, तब माता पार्वती का कथे, महादेव राहत, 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 कथे कइसे? गरुड़ महाज्ञानी गुण राशि, हरि सेवक अति निकट निवासी। तेहि के हेतु काग सन जाई, सुनी कथा मुनि निकर बिहाई। गरुड़ ह कहाँ भगवान विष्णु के वाहन हे, भगवान के निरंतर नजदीक में रहने वाला हे, वो कौआ कर काबर गिस होही? तो भगवान शंकर कथे, का बतावं पार्वती, किहिस लड़ाई होत रहा हे। कहाँ? लंका के रणांगन में। भगवान ह मेघनाथ के नागपाश में बंधा गे वो। तहन ये गरुड़ ल भेजिन, भगवान बंधा गे हे गा। कामे? वो मेघनाथ के नागपाश में, हाँ, ओला जाके काट देते। गरुड़ गिस, काटिस ओला, भगवान ल बंधन मुक्त करिस। भगवान ल बंधन मुक्त करिस, अपन बंधा गे। कइसे? ये बाबा, इला भगवान कथे रे, इला भगवान कथे। अब एकर बंधना ल त मैं छोड़ेंव। रामचरित मानस में बहुत अकन पात्र मन ल मोह होय हे। हम मोह के ही चर्चा करबो, मोह ल भगाए के ही चर्चा करना हे प्रस्तुत प्रसंग। त गरुड़ जी ला ये भ्रम होगे, कइसे कहे, एला सब झन भगवान भगवान कथे। अब ये भगवान ह तो बंधा गे रिहिसे, तेला मैं ह काटे हंव नांग फांस ला, तब मुक्त होइसे। ये कइसे भगवान? मैं इसको भगवान नहीं मानता। देश में यदि युद्ध चलत हे, ओ समय देश में आपातकाल रथे, अउ आपातकाल अभी चलत हे, अउ आपातकाल की स्थिति में गरुड़ ह वो देश के राजा ला, वो देश मने कोन? मोहि पिता दीन मोहि कानन राजू, मोला जंगल के राज दे हे किहिस अपन महतारी ला, तो वो राजा ल कहि दिस, मैं इसको भगवान नहीं मानता। एला देशद्रोह कहे जाथे। तब दाई तोला कहीं बीमारी होही ना, त गांव में यदि कोनो ल उसने अउ पहिली बीमारी होय रिहिस होही, त एकरेच कर जाबे कहे। रायपुर ही नहीं, अई तोला जइसन जइसन बीमारी होय रिहिसे, हाँ, उसने महूं ल होय हे, काकर करा इलाज कराय? ए गिस नारद करा। काबर नारद ला ए बीमारी दू घांव होय हे। नारद किहिस काय, ये भगवान जी, ये भगवान हे जेकर बंधन ल मैं काटे हों ते ह। नारद कथे, मैं तोर समाधान नहीं कर सकों। काबर? दू घांव जेल खा गे हों मैं चक्कर में। ई अपराध मोरो से होय रिहिसे त। बैनतेय बिरंचि पह जाहु, ते ब्रह्मा जी कर जा। ओ ब्रह्मा जी कर गिस। ब्रह्मा जी आई, अइसे अइसे बात हे, भगवान बंधना बंधा गे रिहिस, तेला मैं काटे हंव। ब्रह्मा कथे, बीमारी मोला दू घांव यहू हो गे मोला, मैं जमानत में हंव। कति? एक घांव कृष्ण जन्म में, जब ओकर जतका गइया मन ला मैं लुका दे रहेंव। अब एक घांव राम जन्म में कब, जब बिहाव होत रहिस हे अउ जनकपुर में गिस गा ब्रह्मा, ओ देखिस रचना देख बिरंच कर, जनकपुर के रचना ल देख के मन बिरंच कहाँ भूल। भगवान ब्रह्मा ह संसार के रचना करे भइया, मगर जनकपुर में देख गिस, निज करनी कछु कतहु न देखी। ये तो मोर कहींच करनीच नइ दिखत हे। भगवान शंकर किहिस, इहाँ करनी देखे ला आए हस कि बिहाव देखे ला आए हस? बिहाव होत काकर हे? दई ददा के। हाँ, त दई ददा के बिहाव में अपन करनी देखबे तें। तें शंकर कर जा किहिस, मगर याद रखबे किहिस, शंकर तोला माफ कर दिही काहत होबे त नइ करे। काबर? ई अपराध ओकर पहिली बाई पहिली कर चुके हे। जब भगवान जंगल में घूमत रहिस हे, त वहू किहिस, ये कैसा भगवान, ब्रह्म जब व्यापक बिराजत, अकल अनीह अभेद, सो कि देह धर होई नर, जाहि न मानत बेद, मैं एला भगवान नइ मानों। अउ उही ह पार्वती जनम में लेके आए हे, अउ कोनो पार्वती बइठे रही, अउ कोनो तें गे, अउ तोला क्षमा करही कबे गरुड़, तो क्षमा नइ करे शंकर, काबर पार्वती तोर अपोजिशन में खड़े हो जाय। महाराज कहे, कइसे? तें मोला क्षमा नइ करे, एला कइसे क्षमा करबे? त कइसे मिलहूं? पार्वती पूछिस, हई, तोर कर आय रिहिस गरुड़? हव। कब आइस? मैं नइ रहेंव। भगवान शंकर कथे, मैं कुबेर कर जात रहेंव, ओतका जुवार। तब मोला रद्दा म मिले रिहिस हे। त तें काय कहे रिहिस? मिलेउ गरुड़ मारग मह मोहि, कवन भांति समझावहु तोहि। ये ह रद्दा म मिले जी, अब मैं तोला का समझावं? त कइसे करों महाराज? तें जा काकर करा, नीलगिरी पर्वत में काग भुसुंडी कर जा। ये मानस सज्जनों, न्यायपालिका, विधायिका, कार्यपालिका, ये सारा चीज आप में दिखही। हमर न्याय के चार स्तर, एक ब्लॉक के, तहसील स्तर के, जेमे तहसीलदार कोर्ट में बइठथे, ओकर बाद जिला न्यायालय, जिला सत्र न्यायालय, ओकर बाद हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, ये चारों न्यायालय देखो मानस में। अपराध करिस कोन ह? गरुड़ ह। पहिली गिस नारद, सहज रूप में उपलब्ध हे, यत्र तत्र घूमत हे। ये तहसील के न्यायालय, छोटे न्यायालय। ओ समाधान नइ होइस। ब्रह्मा जी, ए ह जिला सत्र न्यायालय, उहाँ निर्णय नइ होइस। उच्चतम उच्च न्यायालय, भगवान शंकर, उहाँ निर्णय नइ होइस, त हाई सुप्रीम कोर्ट में गे। कोन हे? सुप्रीम कोर्ट के जज कोन हे? काग भुसुंडी महाराज। कइसने हे? करिया हे। अभी तक विचार करे हो, ये वकील मन, जज मन करिया करिया काबर पहिनथे जी कोट ला? आप कभी विचार करे हो? ओमन ला दूसरा कोट नइ मिलिस का? करिया कोट काबर पहिनथे वकील मन? हमर काग भुसुंडी हाई कोर्ट के जज हे, वो करिया हे, तेकर सेती सब झन करिया कोट पहिनथे। उही दिन। तब पार्वती किहिस, तब काग भुसुंडी ह गरुड़ के मोह ल दूर करे हे। मोह कइसे दूर होही कि जेन मोह तोला होय गय, बिनु सत्संग न हरि कथा। सत्संग, सत्संग ले यदि हम विच्छेद कर दन, सत अउ संग, संग मने संग, त सत काय? कोनो तुलसी ल पूछिन, महाराज, ये सत काय? भगवान शंकर ले पूछिस पार्वती, सत काय महाराज? सत के संग, भाई सत मिलही त संग करबो गा। तब भगवान शंकर किहिस, पार्वती, सत्संग के परिभाषा तें पूछत हस, सत्संग काय किहिस? सत हरि भजन जगत सब सपना, उमा कहूँ मैं अनुभव अपना। ये दुनिया में तो भगवान ही सत्य हे, अउ ओकर अलावा कहीं सत्य नहीं हे। तो संग, आओ सज्जनों, संग के जो हमर आप सबके जीवन में कतका महत्व हे, प्रस्तुत दोहा में वो चीज ल तुलसीदास जी महाराज स्पष्ट करे हे। बोले, कइसे? तोर बखरी में एक ठन केरा जागे हे, अउ एक ठन बमरी जागे हे, अउ दुनों एके जगह जागे हे। केरा अउ बमरी एके जगह जागे हे, हवा करत हे, दुनों हालत हे गा। त बमरी म कांटा हे, अउ केरा के पाना दलफा दलफा हे, ओ पाना ह फरर फरर चिर्रात हे। अपराध का हे बमरी के? ओ केरा के, ओ बमरी तीर में जागे हे। अउ सत्संग के परिभाषा बताइस, हे महाराज, गगन चढ़ै रज पवन प्रसंगा, कीचै मिलहि नीच जल संग। ये धुर्रा जेन गोड़ तरी रौंदात हे, हवा ऊपर डहन चढ़थे भइया, यदि हवा के संगत कर लीस तो आकाश में पहुंच जथे, अउ उही हवा धुर्रा ह यदि पानी के संगत कर लीस, चिखला बन जथे। ये संगत के प्रभाव हे। एक कीरा के का औकात कि देवता के मुड़ में चढ़ जाय ओहा, मगर यदि वो फूल के संगत कर ले तो फूल के संग में देवता के मुड़ में घलो कीरा ह चघ जथे। ये सत्संग के प्रभाव हे। अनेक अनेक उदाहरण आप रामचरित मानस के माध्यम से सत्संग के समझ सकथो कि संगत ह आदमी ला कइसे बनाथे अउ संगत से आदमी कइसे बिगड़थे। कइसे? वाल्मीकि रत्नाकर नामक डाकू रिहिस। करे काय? रद्दा बाट में, जंगल में रहय, रद्दा बाट में आत रहय, ते मन ल मारे, पीटे, लूटे, अपन घर के खर्चा चलाय। एक दिन नारद उतनी जात रहिस हे, नारद ल छिकिस, "ए खबरदार, काय धरे तेला दे।" नारद कथे, "मैं बाबा आदमी, काय धरे रहूं जी?" "मगर ते काम ल करत काबर हस?" "अरे लोग लइका ल पोसे बर हे, मोर घर में परिवार हे।" "त ये गलत काम करबे जी, मेहनत नइ करस। अउ ते गलत काम करत हस, तेमे कतका सहभागी तोर घर के मन?" "कइसे सहभागी नइ रही महाराज, ओकरे मन बर तो कमावत हों, जा त पूछ के आबे।" गिस अपन बाई ल पूछिस, "ए बुआई, मैं रात दिन मार काट करके तुम्हर पेट भरत हों, मोला पाप लगत हे, तेकर भाग बांटा में हो नहीं तुमन?" कथे, "हमन काबर भाग बांटा में रबो दाई?" लइका मन ला पूछिस, ओहू मन किहिन, "हमन काबर भाग बांटा में रबो?" अइस ओमन तो नइ रहन। कथे, "महाराज, त मार काट करके काबर पाप कमात हस?" "त काय करों?" बोले, "राम के नाम ले।" राम के नाम ले बर नइ जामिस। मरा मरा जपते बिगड़ी कवि कोकुल हू की। राम कहे ल नइ जानिस, मरा मरा किहिस, मगर उही ह वाल्मीकि बन गे। वाल्मीकि भए सब जग जाना, उल्टा नाम जगत जब जाना। तो ये सत्संग के प्रभाव हे सज्जनों। तो आओ, ये सत्संग से कइसे जीवन के मोह भागथे, अउ ये मोह, मोह हमन धांव धांव सुनथन, ये मोह काय, समझे के प्रयास करबो। एक संगीत के पुनः अंतराल, प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। सत्संग म ध्यान लगा ले, जिनगी ला सफल बना ले, गा ले राम कहानी रे। बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। सत्संग म ध्यान लगा ले, जिनगी ला सफल बना ले। सत्संग म ध्यान लगा ले, जिनगी ला सफल बना ले, गा ले राम कहानी रे। बड़ भाग म, बड़ भाग म, बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। सुंदर ये जग माया के कंचन काया ला पाके, सुंदर ये जग माया के कंचन काया ला पाके, हीरा ला घुरवा म डारे, पथरा के मया म भुला के, हीरा ला घुरवा म डारे, पथरा के मया म भुला के, दो दिन तैं मजा उड़ा ले, फेर जिंदगी भर पछताबे। दो दिन तैं मजा उड़ा ले, फेर जिंदगी भर पछताबे, नइ चले सियानी रे। बड़ भाग म, बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। बड़ भाग म मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। का तैं करबे सकेला दुनिया माया के मेला। सुत दारा काम नइ आवे, जाना हे तोला अकेला। ओ, कतका तैं करबे सकेला दुनिया माया के मेला। सुत दारा काम नइ आवे, जाना हे तोला अकेला। पर हित मा जिनगी लगा दे, तोला काहत हे समझा के। पर हित मा जिनगी लगा दे, तोला काहत हे समझा के। तुलसी के बानी रे, बड़ भाग मा, बड़ भाग मा, बड़ भाग मा मिलथे मानुष तन, झन कर नादानी। बड़ भाग मा मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। सतसंग मा ध्यान लगा ले, जिनगी ला सफल बना ले। सतसंग मा ध्यान लगा ले, जिनगी ला सफल बना ले। गा ले राम कहानी रे। बड़ भाग मा, बड़ भाग मा मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। बड़ भाग मा मिलथे मानुष तन, झन कर नादानी रे। ला ला ला, ला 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 ला। ओ, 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 ओ। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। जय हो। बिनु सत्संग न हरि कथा। सत्संग माने अच्छा संग, अउ अइसन संगत में का होथे? भगवान के भजन होथे। हम अक्सर शिकायत करथन, का करबे गा, घर में काम हे, बुता हे, मगर तुलसी किहिस नहीं भैया, ये तो महज बहाना है। सत्संग बोले, सबही सुलभ, सब दिन सब देसा। सब ला सुलभ हे, सब दिन सुलभ हे, सब देश में सुलभ हे। अन्यथा ये बताओ, जयंत भागत हे बान के डर में, ओला नारद मिल के सत्संग कर डरिस। सबही सुलभ, सब दिन। 6 महीना सुते कुंभकर्ण ह, एक दिन भर जागे, दिन भर खाए, फेर सुते, वो कइसे सत्संग कर डरिस? अउ सब देश, घर हे, परिवार हे, सुंदर माहौल हे, वातावरण हे, ओकर बाद भगवान के भजन नहीं होत हे। विभीषण लंका में हे, राक्षस मन के नगरी हे, रात दिन मार काट चलत हे उहाँ, वो कइसे सत्संग कर डरिस? वो कइसे भगवान के भजन कर डरिस? तो यदि आप ये कहते हैं कि कहाँ आगा, तो ये सिर्फ और सिर्फ ये बहाना है, ये सिर्फ बहाना है। सबको सुलभ है, सब दिन सुलभ है और सब देश में सुलभ है। तो तुलसी किहिस भैया, बिनु सत्संग न हरि कथा। अच्छा संगत में ही भगवान की कथा, सत्संग में ही भगवान की कथा सुने बर मिलथे। अउ मानस में तो अतका ज्वलंत उदाहरण हे, काकर रूप में? लंकनी के रूप में। सत्संग के जतका प्रकार हे, ओमे स्पर्श सत्संग एक ठन हे। स्पर्श के माध्यम से भी सत्संग करे जा सकथे। हनुमान जी की एक मुष्टिका, विचार बदल गे। सत्संग आपके विचारों को बदलता है। संगत आपके विचार ल बदलथे, विचार जिंदगी ल बदलथे। एक कुम्हार रात दिन चिलम बनाए। एक झन महाराज मिलिस, किहिस, रात दिन चिलम बनाथस, त करसी बनाए कर। का करबे महाराज, आजकल गांजा के पियइया जादा हे। अरे वो उहाँ तक ठीक हे, मगर करसी बना के देख। चल महाराज, ते कहत हस, कहिके गिस घर में, चाक में माटी ल अइसे मढ़ाइस हे, चाक ल घुमाइस हे, अउ जइसे करसी बनाए के चालू करिस हे, माटी कथे, कुम्हार, ते आज चिलम नी बनास? कुम्हार किहिस, माटी, आज मैं सत्संग पा गेंव एक झन संत करा ले, मोर विचार बदल गे हे। माटी किहिस, कुम्हार, सत्संग से तो तोर सिर्फ विचार बदलिस, मगर मोर जिंदगी बदल गे। किहिस, कइसे? पहिली ते चिलम बनास, पियइया ओमे ठस ठस ले गांजा के माखुर ला भरे, अब मोर मुंह में दगदगात लुख ल मढ़ाए, तान के खींचे, मैं तिप जांव, ओकर छाती घलो झरझरा जाए। दूनों कोई गरम हो जाए। अब ते करसी बनाए हस, मोर में पानी भराही, महूं ठंडा रहूं, अउ जेन पीही तेकरो छाती ठंडा रही। ये सत्संग का प्रभाव है। ये सत्संग का प्रभाव हे। तो भगवान के भक्ति, भगवान के कथा सत्संग में मिलथे। अच्छा, तो सत्संग से होथे का, बोले मोह भाग जथे। अब ये मोह का ए गा? मन, बुद्धि अउ चित्त, तीन स्तर कथा सुने के, मन से, बुद्धि से, चित्त से। मन में संशय होथे, संशय माने कोन जनी दई ये का ए ते, कहीं देखत हस ना, कोन जनी ये का ए ते, संशय बने हुए हे, ये मन में होथे। बुद्धि में भ्रम होथे, अभी घर जात रबे, ए दई सांप हे, लौठी लानिस, मारत हस, पहा गे फेर नी मरत हे, पहाई त देखिया, डोरी हे, ये भ्रम हे। मगर मोह, तुलसीदास किहिस, जाने हुए सत्य की उपेक्षा करना ये मोह है। मंजन लगाना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, मगर लगात हस। धूम्रपान स्वास्थ्य के लिए हानिकारक है, मगर पियत हस। मदिरा सेवन स्वास्थ्य के लिए हानिकारक है, मगर पियत हस। ये मोह हे। अउ कोनो अच्छा ढंग से समझना हे। अभी चैत आही, चैत आही, अभी मांग चलत हे, फागुन चैत। चैत में तुंहर गांव में सेमरा होही कोनो करा, तेला देखहू लाल लाल फूलही। अच्छा, बैसाख जेठ में फर जही, अउ ओकर बाद ओहा ठउका गर्मी में पाक जही। जइसे तुंहर गांव में सेमरा पाकही, सुआ आथे। काबर आथे सुआ ह? ओ सेमरा के भीतरी करिया करिया फर रथे, तेला खाए बर आही ओ ह। ठोनकथे ओ सेमरा के फर ला, सुखा जा रथे, खीरा असन तीन फांकी रथे ओकर। जइसे सुआ ठोनकथे, फक ले तीन फांकी हो जाथे, अउ जतका भीतरी में पोनी रथे, अउ पोनी के भीतरी में करिया करिया बीजा रथे, ते हवा में उड़ा जाथे, सुआ एको ठन नी पाय, उड़ा जाथे। अब तुमन सोचत हो, पउर साल के चैत बैसाख में फेर हमर गांव के सेमरा फूलही, फरही, पाकही तहां ले सुआ नी आय, ए साल तो कहीं नी पइस कहिके, फेर आही ओ, फेर ठोनकही, फेर भागही, फेर आही, फेर ठोनकही, फेर भागही। तुलसी किहिस सोई सेमल, सोई सुआ, सेवत बहुरि बसंत। तुलसी महिमा मोह की समुझि सराहत हंत, समुझि सराहत हंत। ये मोह हे। अब मोह कहाँ होथे? बोले चित्त में। अब ये चित्त का ए? संत मन किहिन, ये चित्त वो जगह हे भैया, जेमे कई जन्म के तोर संस्कार संग्रहित हे, कई जन्म के संस्कार संग्रहित हे। तब बोले कइसे करबे? ये मोह भागही कइसे? बोले ज्ञान के दिया बारिस तुलसीदास जी रामचरित मानस में। सात्विक श्रद्धा धेनु पोह सुहाई, जो हरि कृपा हृदय बस आई। तो गाय ल पोसिस, हरियर चारा खवाइस, ओकर बर बछरू लानिस, ओमे नोई म बांधिस, तहान गाय ल दुहिस, तहान दूध ल औंटाइस हे, औंटा के जमोइस हे, जमा के ओला बिलोइस हे, बिलो के का कथे ओला कड़कइस हे, कड़का के ओला दिया बारिस हे, अउ दिया बारिस हे बाती लान के, अउ ठउका दिया बारिस हे, ज्ञान के अंजोर होइस हे, एक ठन फांफा आके झपा के दिया बुता गे। अब ये मोह नष्ट कइसे करे जाय? बोले, जोग अगनि करि प्रगट तब, कर्म शुभाशुभ लाभ। बुद्धि सिरावै ज्ञान घृत ममता मल जरि जाय। ज्ञान अग्नि, भगवान रावण ला मारिस ना, कामे मारिस? खैंचि सरासन श्रवण लगि छाड़े सर 31। रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। 31 बान, 20 बान हाथ बर, 10 बान मुड़ बर, एक बान इही ज्ञान अग्नि, योग अग्नि के बान इही हे, जेहा हमर अनंत जन्म के कर्म ला भस्म कर देथे। अन्यथा हाथ ला काटे, हाथ उल हो जाय, घेंच ला काटे, घेंच उल हो जाय। मोह जो है, कर्म के माध्यम से नष्ट नहीं करे जा सके। मोह जो है, बुद्धि के माध्यम से नष्ट नहीं करे जा सके। मोह के लिए तो नष्ट करे बर ये ज्ञान के अग्नि चाहिए। सायक एक नाभि सर सोसा, तुलसी कहे। तो ये मोह करथे का? वास्तव में एकर काम का हे? संत मन किहिन, मोह वैचित्र्य धातु चंचल चित्त वित्तया, ये आपके चित्त को चंचल कर देता है। अउ चंचल चित्त से राम कथा होही गा, सत्संग होही? नहीं हे। इकर मन के चित्त ह चंचल हे, काला हाँसत हे, काला गोठियात हे, खुश हे। ये मन कथा सुनत हे, कथा नहीं सुनत हे। ओ चंचल हे, उनकर मन कोन जानी कति डाहर गे। हाँ, त तो तुलसी किहिस कहे, राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चार। मन, बुद्धि अउ चित्त तीनों चीज ला एक ठन ला संभाल ले। बुद्धि अउ चित्त ला छोड़ दे, मन ला तेकर राख। काबर? मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो। ये मन ही हमर बंधन अउ मोक्ष के कारण। सब झन के मन अभी एकर नी होही। त ये मंडली सिरातिस दई, तहन आखिरी मंडली कइसे गाही बजाही तेला कन देखते, तहन जाते। अइसे कहाथे। हाँ, मैं जानत हूँ। मन नहीं, अउ मन ही नहीं त सुनबे ते। नहीं सुने गा, मन ल राखना। ओकरे सेती त रावण किहिस बेंदरा अउ मइनखे दू झन मारे। ते कहाँ बेंदरा, मइनखे बेंदरा काबर पोसी गा? मदारी पोसी, मगर सब मइनखे कर एक एक बेंदरा हे। कति बेंदरा, ये मन ह बेंदरा हे। हाँ, जइसे बेंदरा एक जगह बइठे नहीं ना, ये मन एक जगह नहीं रहय बाबा। हाँ, तुंहर कोनो का घर में खुसर गे होही, भीतरी के संकरी ल देव, धुन नी देव, ते हमर साथ डोकरी सूते हे, कोन जनी गारी देथे। इहाँ नहीं। अब इसने आदमी ध्यान गे हे, एकर सुनत हे कथा, नी सुने, तोर शरीर बइठे हे बहिनी एकरा, तोर मन नी बइठे, तोर मन तो ओती बइठे हे। उसने कोनो सुते रहय, एकर आँख सुज जथे कई झन अक्सर, जेकर मन नी लागे ते सुतही नी, काय करे? वो लोग कोचक के देख लेते हैं, सुतत हस? नहीं। एक झन चेला उसने गुरुजी सन कथा सुने गिस अउ सुत गे। गुरुजी सोच के, सुतस का गुरु? नहीं, नहीं सुतत। सुतत हस? नहीं। तीन चार घांव उसने किहिस, 10-10, 15-15 मिनट में। तहन जियत हस किहिस त नहीं किहिस। बजाता था। त मन ला एकरा राखबे तब कथा ह मन में जाही गा। अउ धर बांध के भगत कोई नहीं बना सके भाई। हाँ। काबर? एक गांव में इसने हांका पर गे, होय नहीं खोले जी दुकान उकान, 2 दिन के रामायण करात हन, बइठे बर नहीं आबे एकरा, दूरिहा दूरिहा ले मंडली आत हे, खाली मंच में अच्छा लागही का, हमर इज्जत के सवाल हे। जे दुकान खोली तेला 5000 डांड़ हे, अइसे कह दिन गा बस्ती में। त कई झन जेकर मन नहीं रहय, ते मन मार के अइसे एक झन दुकान वाला, कपड़ा दुकान वाला, ए अच्छा नियम बना दीजिए, अब 5000 दे लाग जाही, नहीं जाऊं त। अइसे, अउ वही दे खंभा करा कोनी बइठे ते हैं, अइसे खंभा में अइसे ओध गे। अब ओधिस तहन जाते ही नींद जुड़ाई आई। एक नंबर नींद परथे एकरा। कोई जे नींद के बीमारी होही तुंहर गांव में, नींद नी परत होही ना, ओला जब जब रामायण होथे इहां बला ले करो, आही अउ सुतही हो। हाँ। अई सुतिस तहन अब मन चल दिस दुकान में, खुल गे दुकान, ग्राहिक आ गे एक झन रामायण वाला। बंगाली ले रहितेंव 15 मीटर हमर मंडली बर कथे। लेग जन। कइसे दे? 100 रुपया मीटर हे, कम नी करस, नी करों। चल नाप दे। 1, 2, 3, 15, अब नापिस हे, अउ मन अइसे करथे कपड़ा ला, अउ कैंची में चुट ले अइसे इकल करही, हई अइसे ओदार देथे। काटेंव कहाथे, ओदारत हों कि आगू वाला बइठे रहिस डोकरा तेकर बंगाली ल ओदार दिस। हाँ, ओ किहिस, कइसे करथस जी? कि मैं कपड़ा बेचत हों। कपड़ा नी बेचत हस, तेकर रामायण ठउर में बइठे थे। तो ये मन है, ये मोह जो है चित्त को चंचल कर देता है। और चंचल चित्त से भैया पानी साफ हे, माढ़े पानी चकचक ले तोर चेहरा दिख जही, एक ठन गोटी ल मार दे, चंचल होगे पानी, लहर उठत हे, चेहरा नहीं दिखे। बस यही मन की वृत्ति हे। तुलसीदास जी किहिस, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। जब तक भगवान के भजन नहीं करबे, तब तक ये मोह जो है, जे मोह के कारण बोले, पुनरपि जननम पुनरपि मरनम पुनरपि जननी जठरे शयनम, इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाए मरणे। ये जीवन मनुष्य का मिला है कल्याण करने के लिए जीव का, मगर हम आवागमन के चक्कर में निरंतर अपनी अज्ञानता की वजह से फंस रहे हैं। आइए पुनः तुलसीदास जी क्या कह रहे हैं दोहा के दूसर भाग में, प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सिया राम कहानी हे जी, मोर मन ला मोहि डारे। ये तुलसी के बानी हे जी, मोला अड़बड़ नीक लागे। सजे, मोला अब्बड़ नीक लागे। तुलसी के बानी ह गा, मोला अब्बड़ नीक लागे। गा ले गा, सिया रामा, गा, गा, गा ले गा, राधे श्याम। गा ले गा, सिया रामा, गा, गा, गा ले गा, राधे श्यामा। प्रेम के दिया जलाथन भीतर, सत्य के लगा केवड़िया गा, सत्य के लगा केवड़िया। ढेरा मारे बइठे लुटेरा, काम क्रोध के बजरिया गा, काम क्रोध के बजरिया। हाँ, समय बिताही ना, कर ली ठगाही गा। समय बिताही ना, कर ली ठगाही गा। फिर लहुट के आही ना, ये समय बीत जाही ना। फिर लहुट के आही ना, ये समय बीत जाही ना। गा ले गा, सिया रामा, गा, गा, गा ले गा, राधे श्याम। गा ले गा, सिया रामा। गा ले गा, राधे श्याम। राम बसानी भी अब्बड़ सुंदर, श्वासा निर्मल कर ले जी, श्वासा निर्मल कर ले। मन ग्रंथन हे ये सागर, हीरा मोती धर ले जी, हीरा मोती धर ले। हाँ, फिर समय सिराही ना, फिर लहुट के आही ना, समय चले जाही ना, फिर लहुट के आही ना, भव पार हो जाही गा, राम लगाही ना, भव पार हो जाही ना, राम लगाही ना। गा ले गा, सिया रामा, गा ले गा, राधे श्याम। गा ले गा, सिया रामा, गा, गा, गा ले गा, सिया रामा, राधे श्याम, सिया रामा, राधे श्याम, सिया रामा। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। लखन सिया रामचंद्र की। तो सत्संग करके भगवान के कथा के गायन करना, अउ भगवान के कथा गायन करे से मोह से निवृत्ति होथे, अउ मोह जब भागथे तो भगवान के चरण कमल में प्रेम होथे। अब भगवान के चरण कमल में प्रेम ही काबर? जतेक संत मन ल, महात्मा मन ल देखो आप, सब भगवान के चरण कमल में ही प्रेम मांगथे। भरत जी महाराज किहिस कि अर्थ न धर्म न काम रुति, गति न चाहौं निर्वाण, जन्म जन्म रति राम पद यह वरदान न आन। भगवान मोर तो चरण कमल में प्रेम हे। अत्रि महाराज किहिस, महाराज कहे, मोला तोर चरण कमल में प्रेम हे। जेन भी संत महात्मा ऋषि मुनि सब चाहथे भगवान के चरण में प्रेम। अब पता लगान के भगवान के चरण में हे का? तो तुलसीदास जी बहुत सुंदर भाव व्यक्त करथे। काय कथे? जिन चरणन ते निकसी सुरसरी, शंकर जटा समाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। भगवान के चरण से काय निकले हे? गंगा। कब निकलिस? ये तो का कथे, जब पुण्य, जे सबले जादा पुण्यात्मा होथे, वो स्वर्ग के राजा अधिपति होथे, इंद्र बनथे, जे 100 यज्ञ, अश्वमेध यज्ञ पूरा कर लेथे। बलि अतेक पुण्यात्मा होइस, इंद्र बने के तनी अग्रसर रहिस। इंद्र किहिस, महाराज, ये तो बलि मोर पद ला पा जाही तइसे। ये जतका ऊपर में बइठे हे ना, थोरको कोनो तरीक आदमी कोनो अइसे लगिस कि ये मोर सीट में आ जाही कहिके, तहाने मन गेम खेलथे। अभी लोकसभा चुनाव आत हे, एको झन आपके गांव टिकट मिल जाए, आप तहन देख ले रायपुर में कइसे हलचल हे। किहिस महाराज, कुछु करते हैं। बामन रूप धर के भगवान गिस बलि करा। भगवान के चरण ले गंगा कइसे निकलिस, तेकर चर्चा करत हन। भगवान के चरण में प्रेम होना कहाथे ना, तो भगवान के चरण में काबर प्रेम होना, भगवान के चरण में का हे? तब बलि तो, बलि जइसे दानी नहीं, गंगा जइसे पानी नहीं, महादेव जइसे ज्ञानी नहीं। अउ बलि के कमई ओकर मंत्री मन रिहिन ना, ओकर नौकर चाकर मन ते भगवान ला देखिन, 1.5 फुट के रिहिस भगवान। काय महाराज, काय मांगत हस, काय खंगे? हमन ला बता, हमन तोर मांग ला पूरा कर देबो। हमर महाराज कर जाए के जरूरत ही नहीं हे, अतका स्वतंत्रता हमन ला दे। हो कथे, मैं तुम्हर से कोई कामे नहीं, महाराजे से मिलना हे तो चल कहिके मिला दिस। बलि सुंदर आव भगत करिस, किहिस काय दों महाराज, काय दों? तब का कथे, काय मांगबो जी तोर करा, मांगहूं तेला देबे? अरे, अब आज तक तो कोनो मोर दर से वापस नहीं गे महाराज। हाँ, का ठिकाना भइया, बड़े आदमी के बात के का ठिकाना जी? हैं? मंत्री आहूं कह दे रही तुंहर गांव में, एन वक्त में वहां बरदी हे नाचा, सुआ पार्टी, पंथी पार्टी धर के रोड कर गे रहे हो, प्रोटोकॉल आगे विधानसभा चल दिस, पीए ल भेज दिस, बड़े आदमी के कोई ठिकाना नहीं, काय बुता आ जाए। ता कइसे करों? अरे संकल्प कर, संकल्प कर दिस, चलो संकल्प किया। महाराज, तीन पांव भुइयां मांगहूं कि काय हों तो कर। बलि हाँसिस गा, कहे, महाराज, ते छोटे हस, तोर सोच छोटे हे। बलि कराय हस तीन पांव भुइयां बर। अरे तोला तोर इज्जत के ख्याल नहीं हे, मोर इज्जत के ख्याल कर। एक दूसरे के प्रतिष्ठा ध्यान रखना पड़थे भइया। ते काकर सन जात हस, काकर सन आत हस, काकर सन बइठे हस। हमन नउ ठाकुर अन गा, हमर सैलून में हमर थानादार आ जाही नहीं, भीम खोज खल्लारी के, दाढ़ी बनाथन जी, मालिश वालिश करथन, होगे न तहन, के पइसा ठाकुर कि कोई नहीं पूछे, ए दतका दे साहब कि मैं नहीं कहंव, 100 रुपया देथे, धर लेथंव, वापिस नहीं मांगे, इंप्रेशन के सवाल हे। मोर प्रतिष्ठा के ध्यान रख। नहीं किहिस महाराज, हमला तो तीने पांव भुइयां। बलि किहिस, भगवान किहिस, नाप ले जाव, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, रक्सेल, भंडार, उत्ती, बुड़ती, सब बलि के। तुमन ला पूछेंव मैं ह। ए गांव में कोन कोन ला तीन पांव दे हे गा भगवान ह? एको झन के हे? त बलि ल दे रिहिस होही, अइसे कहि दिस तीन पांव दूहूं कहिके। एक पांव धरती, दूसरा पांव म आकाश ला नापिस। अब जइसे आकाश ला नापिस ना, उहां ब्रह्मा जी ह अपन कमंडल में भगवान के गोड़ ला धोए रिहिसे, अउ उहें से गंगा निकले। ए गंगा का ए? राम भगति जह सुरसरि धारा, सरसई ब्रह्म विचार प्रसार। ये गंगा है, गंगा को भक्ति कहा गया है, भक्ति की नदी है गंगा जो है, है ना? गंगा भक्ति की नदी है। तो भगवान के चरण में गंगा है और गंगा भक्ति के स्वरूप है। और जीवन में जे क्षण भक्ति आ जाए, जीवन में जे क्षण भक्ति आ जाए, तो बिनु सत्संग न हरि कथा, तहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। दृढ़ अनुराग कि तुलसीदास जी ह। ये ह 2 दिन, 4 दिन या साल भर में 365 दिन में दुए दिन के नहीं, हाँ, 12 महीना होना चाहिए। तब ये अनुराग, तब ये प्रेम के सार्थकता है। अन्यथा जेन परिवर्तन जीवन में हमला महसूस करना है, ये सत्संग वो परिवर्तन नहीं दे सके। तो सत्संग सतत चलत रहना चाहिए। कोई जरूरी नहीं अतका बड़ मंच बने, अतका झन सकलान। आप एके झन पर्याप्त हो सत्संग करे बर। मानस गीता है, अनेक अनेक सदग्रंथ है, जे हमला हमर जीवन के उद्देश्य, हमर उत्तरदायित्व, हवे आवागमन के जेन संसार है, बार बार जिहाँ आवागमन अनेक अनेक रूप में जीव अनेक अनेक वेश ल धर के, अनेक अनेक शरीर ल धर के अनेक अनेक दुख पात हे, वो दुख से निवृत्ति इस सत्संग के माध्यम से सत्य के हमला प्रतीति होथे सज्जनों। तो जब जब जीवन में मिले तब तब सत्संग करें और सत्संग का लाभ लें। सत्संग के लाभ कहे, सत्संगति महिमा नहीं होई। आज तक कोनो ऐसे नहीं होए जो सत्संगत के लाभ ला बता सके, गिना सके। अतका लाभ है सत्संग के। आओ, आप हमला बलाए, हमला सुने। जबान लड़खड़ा जथे, कभी कोई ऊंच नीच बात आपके बीच में आ गिस होही, क्षमा चाहत एक अंतिम भजन आप ला प्रस्तुत करन, अपन बाणी ल विराम देबो। प्रेम से बोली लखन सिया रामचंद्र की जय। सिया राम गा लेना जी। सिया राम गा लेना जी मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सिया राम गा लेना जी मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सुर दुर्लभ नर तन ला पाके, सुर दुर्लभ नर तन ला पाके, कैसे मया मोह मा भुलाए हस। सीताराम गा लेना जी मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। सीताराम गा लेना जी मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहिनी। कहाँ के जावे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाए बर गा। राम कथा मंदाकिनी हे, डुबकी लगा ले ना गा। हाँ, कहाँ के जाबे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाए बर गा। राम कथा मंदाकिनी में डुबकी लगा ले। बड़ दुर्लभ हे नर तन काया, बड़ दुर्लभ हे नर तन काया, काली कामे मुकामा भुलाए हस। सीताराम। आवाजाही के रेला। धंधोगानी काम नइ आवय, जाना हे तोला अकेला। आय जग चार दिनिया मेला हे, आवाजाही के रेला। धंधोगानी काम नइ आवय, जाना हे तोला अकेला। कइसे फिकर ये नइये तोला, कइसे फिकर ये नइये तोला, जिंदगी के मजा मा भुलाए हस। हाँ सिया राम गा लेना जी मोर संगी, मोर भैया, मोर भैया। सीताराम गा लेना जी मोर संगी, मोर भैया, मोर बहिनी, मोर संगी, मोर भैया, मोर बहिनी, मोर संगी, मोर भैया, मोर बहिनी। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। जय जय श्री राम। हर हर महादेव। हर हर महादेव। आइए, अभी आपके बीच बहुत ही सुंदर श्री राम राम मानस पाठक परिवार फल्लारी के संतों का बहुत ही सुंदर आध्यात्मिक शब्दों में व्याख्यान माला सत्संग की पावन कथा को आप सबों के बीच में परोस रहे थे और जनमानस की ओर से आपके सम्मान में गुप्त दान 101 रुपए, लव निषाद 10 रुपए, भूमिका प्रियांशु निषाद 100 रुपए, जोरदार ताली चाहूंगा आप सभी से। और मनहरी संतोषी निषाद लाटा की ओर से 20 रुपए। इसी कड़ी में आदरणीय कान्हा शुक्ला 151 रुपए। और आइए हमारे बीच हमारे एक अतिथि जिनका हम सम्मान इस मंच के माध्यम से करना चाहेंगे, आदरणीय सुरेश बघेल जी, आप आइएगा। आदरणीय बड़े भैया कमलेश धनगर जी, पूर्व पार्षद, और मनोहर गुरु जी, आप दोनों आइएगा। आमंत्रण आदरणीय सुरेश बघेल जी, आप आइएगा। एक मंडली और हमारे बीच बहुत दूर आंचल से आई हुई है और निश्चित रूप से आज ये अंतिम दिवस बहुत ही शानदार और जानदार आयोजन के अंतिम पड़ाव पर पहुंचे हैं। आप सभी का सहयोग और चाहूंगा, एक मंडली के लिए विशेष सहयोग चाहिए आप लोगों का। इस राम कथा को बहुत ही सुंदर सफल आयोजन के लिए आप लोगों का बहुत ही सराहनीय सहयोग रहा। और आइए हमारे मंडल के अध्यक्ष शिवकरण निषाद जी, दिनेश निषाद जी, आप दोनों हमारे अतिथि सुरेश जंघेल जी का एक शाल से और पुष्प तिलक लगाकर सम्मान देंगे। बोलो शंकर भगवान की। दोनों हाथ ऊपर करके। काबर इही बसा दे तहन एक बात बताओ, आज हम ये मंच और ये मर्यादा के बीच में बैठे हैं, तो जैसे भी झूम लेते हैं, ताली बजा लेते हैं, सब अच्छा है। पर एक बात बताओ, का कल जब आयोजन समापन हो जाही, तो का हम ताली बजा सकते हैं? का बजा सकते हैं? आप सब जोर से बताओ, नहीं बजा सकते। ये धर्म मंच है, एक खुला मंच है, हमर मर्यादित रहे बर और हमला 3 दिन के बड़ा सौभाग्य मिलथे, जेन बीच में हम अपन राम भक्ति ला स्वतंत्र होके उजागर करथन। अउ संगे संग लोहर यादव 101 रुपया, साथ में लविशा यादव 51 रुपया। आप ला भी आयोजक समिति के डहार ले हम बहुत बहुत साधुवाद देथन। आपके जीवन मंगलमय हो, भगवत की कृपा आपके ऊपर सदा बना रहे। और आइए, आइए सीधा, हाँ, समय अभाव को ध्यान में रखते हुए सम्मान की ओर चलते हैं। हमारे संतों का सम्मान के लिए मंच पर आमंत्रण आदरणीय कमलेश धनगर बड़े भैया जी, पूर्व पार्षद और लोहर गुरु जी, लोहर मिर्जा जी, आप दोनों आइएगा और हमारे इस जनमानस की ओर से सम्मान को आप हमारे राम भक्त तक पहुंचाने का प्रयास करेंगे। अंबर की प्यार से धरती सदा महकती रहे, अंबर की प्यार से धरती सदा महकती रहे, इंसानियत और रिश्तों के दीप जलती रहे। पूरी हो मुट्ठी भर सपने, तरसे ना कोई रोटी को, दुख जड़ से मिट जाए, भक्ति के दीप जलती रहे, भक्ति के दीप जलती रहे, भक्ति के दीप जलती रहे। गाड़ी में एक बार देख लो गुरुदेव, कोई दिक्कत नहीं है। दोनों हाथ ऊपर करके ताली बजाओ सम्मान के लिए, जोरदार ताली। क्या बात है। हमर यूट्यूब चैनल का नाम है त्रिलोक स्टूडियो रायपुर। आप लोग गूगल में, यूट्यूब में जाके सर्च करना है त्रिलोक स्टूडियो रायपुर, ग्राम पछोली करके। आप लोग, आपके सब वीडियो ओमा लाइव प्रोग्राम देखिए। लीजिए, खूबसूरत है जिंदगी ख्वाब की तरह, जाने कब टूट जाए कांच की तरह, और प्रभु को ना भुलाना किसी बात की तरह, हमेशा दिल में रखना मीठी आवाज की तरह, मीठी आवाज की तरह, मीठी आवाज की तरह। लीजिए, भगवत कृपा होती है तो आने वाले विगत वर्षों का ये भाव भरा आमंत्रण के साथ सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई के लिए।